करची ले, झरड़ा ले, झरड़ी ले, सिप्पा ले, सिप्पी ले। और भाई, मैंने अपना अब्बू भेज दिया, मगर अब्बू आज तू बरसम लिया। बरसम लेने के बाद मैं गेट पे बैठ गया। अरे गांव में लुहारण आ गई। ए लुहारण! अरे हाँ। बहुत जोर की आवाज लगा रही है। ऐसी लगाया करूं मैं तो। ऐसी लगावे? हाँ। अरे फिर के बताइए, क्या का बेच रही है? तुझे सुनाई नहीं आई क्या? भाई एक बार और बतला दे। तो सुन ले। बता दे। करछा ले, करछी ले, सिप्पा ले, सिप्पी ले, झरना ले, झरनी ले, बोल क्या लेगा? करछा, करछी। हाँ। सिप्पा, सिप्पी। हाँ। झरना, झरनी। हाँ जी। देख, एक बात सुन। हाँ। हमें तो तेरी झरनी चाहिए और सिप्पी। ओए! ओए का? देख, मैं हर चीज का जोड़ा बेच रही हूँ, जोड़ा। एक बात सुन। हाँ। झरना। हाँ। और सिप्पा। हाँ। ये इन्हें कमेटी वाले ने को दिया, झरना सिप्पी मुझे दे दे। ओए! झरना, सिप्पा, सिप्पी तो मैं कमेटी वालों को कल ही दे आई थी। इन्हें कल से दिए फिरे है यहाँ? और? भाई, एक बात सुन। हाँ। तू मुझे झरना और सिप्पी दे दे। अच्छा, पहले तो तू ये बता। हाँ। कि इस गांव का तो कोनी लागता तू। मैं इस गांव का ही हूँ। अच्छा। मेरे बाप का नाम जलालुद्दीन है, जलालुद्दीन। अच्छा। हाँ। तो तू जलालुद्दीन का बेटा? मुझे शेख जी कहना, शेख जी। तो मैं क्या कह के बोलूं तुझे? जी कह के बोल, जी। जी। हाँ। शेख जी। हाँ, ये हुई ना बात। अच्छा। अरे बात सुन। हाँ। तू जोड़ा बेच रही है। बिल्कुल। एक ना देवे? बिल्कुल नहीं देऊं। मुझे लगा भाई, एक बात सुनो, आदमी जोड़ा जब बेचता, मानो एक बैल चलना हो और एक निखट्टू हो, आदमी सोचा साले को इसके साथ इसे बेच दूं, जोड़ा बेच दूं, बिक जाएगा। एक भैंस दूध अच्छा देती हो, एक नहीं देती, आदमी सोचा इसके जोड़े में इसे बेच दूं, बिक जाएगा। भाई, मुझे लगा तेरी एक चीज खोटी है। ओए! या तो तेरी झरनी खोटी है या झरना, या तेरी सिप्पी खोटी है या सिप्पा। जब तू जोड़े से इसलिए बेच रही है, मैं तो ठोक बजा के खरा माल ले सकूं। पहले मेरी बात सुन। सुना दे। अगर तुझे जरा सा भी खोट लगे, हाँ। तो तू मत लिए। बस ठीक है, मैं बिल्कुल नहीं लूं, मैं तो वैसला जी को दिवा दूंगा। हाँ ठीक है, तो किसी को भी दिलवाइए। वैसला जी तो लठ से पीट पाट के सीधी कर ले, मेरे बस की ना। हाँ, फैसला जी से भी मैं अभी मिल के आई थी। ओए। सुन ले मेरी बात। हाँ, बता दे। माल में कुछ भी ना है खोट। ओ सुन रहा है या नहीं? ओए शेख चिल्ली। हाँ। सुनी नहीं? हाँ। पहले तू ठोक बजा ले नै। सुन ली? बस सही कह रही है, पहले ठोक बजा ले खूब जब लिए। कैसे कही, कैसे आपका बता, सही बताया आप। सुन ले। हाँ। शेख जी दोनों बेचूं जोड़, माल में कुछ भी ना है खोट, पहले तू ठोक बजा ले नै। Hello, hello. हाँ। और चल कोठे में अपने माल ने चेक करा ले नै। चल कोठे में अपने माल ने चेक करा ले नै। शेख जी दोनों बेचूं जोड़, माल में कुछ भी ना है खोट, पहले तू ठोक बजा ले नै। चल कोठे में अपने माल ने चेक करा ले नै। चल कोठे में अपने माल ने चेक करा ले नै। चल कोठे में अपने माल ने चेक करा ले नै। हाँ, बता, अब क्या करेगा? भाई, मैंने बिल्कुल सही ना कही? भाई, कोठे में आ जा, अपने माल को पहले चेक करा ले, जब लूंगा। हाँ। मेरी बात सुन ले। सुना दे। हाँ। कहाँ? कोठे में तू। हट। बच्चा क्या जोड़े में करवावे चेक, मेले में पिटवाएगी मुझे। यही कर ले, यही मैं अंदर ना जाया करती। हाँ, यही कर ले, अंदर ना जाती है तू। हाँ। मुझे तो शर्म आवे। तुझे शर्म आवे? एक बात सुन। हाँ। चल, मैं तेरा ले ही लूंगा। अच्छा। तू नू बता, पैसे में या कुछ और चल जाएगा, नाज पाणी? अरे तू पैसे वैसे छोड़। हाँ। तेरे घर में भूसा है? भूस भी है। न्यार है? न्यार भी हैगा। हरा है? हाँ, हरा भी अब्बू लेने गया। हाँ, तो बस तू मुझे वो ही दे दिए। और ठीक है, मेरी गांव के जाऊ भूखे बैठे। तो तेरी गांव के जाइन को छिका दूंगा, तेरे जाइन को भी छिका दूंगा, पर तुझे कोठे में चलना पड़ेगा। अरे नहीं, मैं कोठे में नहीं जाया करती। बस सुनिए। हाँ। कोठे में तो भूसा है, थोड़ा फालतू बांध लिए। ना ना, मुझे तो थोड़ा ला दे, पर यहाँ ला दे। हैं? या लक्ष्मण को तो घलवा देगी तू कोठे में। अरे अरे, लक्ष्मण को तो मैं गली में देके जाऊंगी, तू कल धर ले। मेरी बात सुन ले। हाँ। आजा आजा रे लुहार, भूसा अंदर देऊं मैं। अच्छा। अंदर देऊं मैं। आजा आजा रे लुहार, भूसा अंदर देऊं मैं। हट। अंदर देऊं मैं। और अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर लेऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर लेऊं मैं। आजा आजा रे, आजा आजा रे लुहार, भूसा अंदर देऊं मैं। अंदर देऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर लेऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर लेऊं मैं। अरे, क्या बात है उनकी? मेरी बात सुन ले। हाँ, सुना दे। एक झरनी दे, एक सिप्पी दे। अच्छा। एक सिप्पी दे, एक झरनी दे, इन्हीं चीज का तोड़ा। झरना झरनी सिप्पा सिप्पी, बेचूंगी मैं जोड़ा। झरना झरनी सिप्पा सिप्पी, बेचूंगी मैं जोड़ा। एक सिप्पी दे, एक झरनी दे, एक सिप्पी दे, एक झरनी दे, इन्हीं चीज का तोड़ा। झरना झरनी सिप्पा सिप्पी, बेचूंगी मैं जोड़ा। झरना झरनी सिप्पा सिप्पी, बेचूंगी मैं जोड़ा। आजा रे, आजा, आजा रे लुहार, भूसा अंदर देऊं मैं, अंदर देऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर लेऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर लेऊं मैं। और क्या बात है हमारे गुरु जी की? एक बात सुन ले। हाँ, सुना दे। तू डरे मत ना बिल्कुल भी। बिल्कुल ना डरती मैं तो। यहाँ कोई नहीं है। अच्छा। अब्बू मैंने बरसम लेने भेज दिया। और सुनिए। ले, मेरी बात सुन ले। हाँ। ओ अंदर आजा, भूसा दे दूं। अच्छा। अंदर आजा, भूसा दे दूं, और नहीं है कोई। मेरी बहन भी गई थी अंदर, 3 दिना तक रोई। ओहो, मेरी बहन भी गई थी अंदर, 3 दिना तक रोई। अरे, तो क्या? हाँ, क्या कह रहा तू? एक बात सुन। हाँ। पर एक मुखल्ले साली का बक्कल तार दूंगा। हाँ, बोल। भाई, एक बात सुनिए। हाँ। मेरे यहाँ तो तू पहली बार आई है। अरे, मैं ही तो पहली बार आई हूँ। तो तेरी बहन भी कदाई किसी और का जा घुसी होगी। तू या तू ही। मेरे यहाँ अंदर जाने से 3 दिन कोई नहीं रोता। पूरे 3 दिन तक रोई, तुझे पता? हैं? और मुझे उसने तेरी पहचान भी बताई थी। मेरी पहचान बताई? गांव में पूरे में तू सबसे अलग ही है। मुझे कहाँ फंसा रही है कमबख्त? मुझे कहा मेरे धोरै तो कोई भी नहीं आई अभी तो। ना आई थी, कल ही आई थी यार वो। बस नहीं बात। हाँ। मैं कोई और होएगा, मैं तो काणा हूँ, काणा। अरे बावले, तुझे नहीं पता क्या? काणे में और लंगड़े में दो एक फालतू होया करे। मेरी बात सुन ले। तू उनमें से ही है। हाँ। अंदर ही आ जा। अंदर आजा भुंजा ले तू, और नहीं है कोई। मेरी बहन भी गई थी अंदर, तीन दिना तक रोई। मेरी बहन भी गई थी अंदर, तीन दिना तक रोई। अंदर आजा रे, आजा, आजा रे, लुहारन छोरा, अंदर देऊं मैं, अंदर देऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देऊं मैं। अरे, ओ क्या बात है गुरु जी। अरे। मेरी बात सुन ले। हाँ, सुना दे। और मैं हूँ शेख जी पूरे गांव का। वो तो मुझे पता। मैं पूरे गांव में सिर्फ मुझे शेख चिल्ली कह मैं यहाँ। हाँ, मुझे पता। एक बात सुन। हाँ। तू अगर ना मानती हो ना, हाँ। तो बीरपाल खरकिया से पूछ ले। क्या पूछूं? उससे पूछ ले मेरी बात, भाई, मैं कितना बढ़िया आदमी हूँ, सच्चा आदमी हूँ, पूछ ले खड़े खड़े। अरे बीरपाल खड़े क्या भी मेरी तरफ की कहेगा, तुझे पता क्यों? हाँ। वो मेरा याड़ी है। अबे भाई शेख चिल्ली, ठीक कह रही हो। मैं समझ गया, मैं बात ही नहीं कर रहा। शेख चिल्ली, दिल देखा जाता, दौलत नहीं देखी जाती। जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और जो माल पसंद आए उसकी कीमत नहीं देखी जाती। ले, और बता। बीरपाल जी, तुमने तो फर्क कर ही दिया। कैसे? पर फर्क मेरे राजा बाबू ने भी करा। कैसे किया? मुझे तो 10 का नोट दिया यूं करके। अच्छा। और रुखसाना को दिया खड़ा करके। यही फर्क देख लिया मैंने। अरे, इसमें भी एक बहुत बड़ा राज है। राज वाज कुछ ना, साले सब तेरे चक्कर में तेरी साइकिल सी तोड़ देंगे ये। तू टेंशन मत ले, जब तक तू है मुझे कोई गम नहीं है। गम ना, मैं तो निकाली, बीरपाल खरकिया जी मेरा याड़ी है। ओ याड़ी, याड़ी का झगड़ा मेरा मारेगा तो? अरे तू तो इमरजेंसी में, पागल। अच्छा, जल्दबाजी में मैं? हाँ। अरे मैं फुर्सत में खरकिया। हाँ। अरे! ओए अंदर ही आजा। और मैं हूँ शेख जी पूरे गांव का, मैं हूँ शेख जी पूरे गांव, कोई देखे हंसी उड़ावे। अंदर को ना बुला शेख जी, मेरा दिल घबरावे। अंदर को ना बुला शेख जी, मेरा दिल घबरावे। आजा, आजा रे, आजा, आजा रे लुहारा, थोड़ा दे दूं गेहूं मैं, गेहूं, गेहूं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देऊं मैं। आजा, आजा रे, आजा, आजा रे लुहारा, अंदर देऊं मैं, अंदर देऊं मैं। ओ अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देऊं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देऊं मैं। और सुन ले मेरी एक बात। मेरी बात सुन। हाँ। प्यार अगर थोड़ा सा कर ले। अच्छा। और प्यार अगर थोड़ा सा कर ले, बोल तेरा क्या घट जा। तू भी शेख जी मेरा दीवाना, दूर परे ने हट जा। तू भी शेख जी मेरा दीवाना, दूर परे ने हट जा। और प्यार अगर थोड़ा सा कर ले। हाँ, प्यार अगर थोड़ा सा कर ले, बोल तेरा क्या घट जा। तू भी शेख जी मेरा दीवाना, दूर परे ने हट जा। तू भी शेख जी मेरा दीवाना, दूर परे ने हट जा। हरी राम के प्यार के रंग में, हरी राम के प्यार के रंग में तुझको देहूं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देहूं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देहूं मैं। आजा, आजा रे, आजा, आजा रे लुहार, भुस्सा अंदर देहूं मैं, अंदर देहूं मैं। हो, अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देहूं मैं। अंदर तो मन्ने डर लागे से, बाहर देहूं मैं। एक दफे की बात बताऊं, मैंने रुखसाना को 10 रुपए दे दिए, 10 रुपए दे दो। हाँ, 10 रुपए दे दो। ठीक है, ठीक है, 10 का दे दो तुम। कोई बात नहीं, 10 का मैं तो 10 का 1000 का मार लूंगा, तुम दे दो, तुम दे दो। हाँ, जो पहले दे देगा उसका ही लगाऊंगा। लाओ, तुम्हारा बाद में लगा दूंगा, दे दो। चल दे दे। हाँ, दे दे, नहीं भाई, कूद जाऊंगा तेरे ऊपर ही। दे दे, दे दे। भाई, बक्कल तार दूंगा तेरा। तो भाई साहब, मैंने एक दिन रुखसाना को, रुखसाना। हाँ जी। भाई, ये ले, ये ले 20 रुपए। अच्छा। और नहाना का साबुन लिया। मैं तो आज एक 20 दिन में नहाऊंगा पूरा। मैल चढ़ा पड़ा, एक की टिक्की पूरी खत्म करूंगा। अच्छा, ठीक है। और जल्दी ले, इतना बाल्टी भरूं। बेटा, आज 21 दिन में नहाने का नंबर आया था। लेकिन शेख जी। हाँ। साबुन कौन सी लेकर आऊं? हाँ, ये बात सही है। मैं साबुन कौन सी मंगाऊं? ऐसा कर, सुन, सुन, रुखसाना। हाँ। साबुन तू उसकी लिया, सैक्स की, सैक्स की, सैक्स की। शेख जी। हाँ। उसे सैक्स नहीं, लक्स बोलते हैं। अच्छा, लक्स बोलते हैं? हाँ। तो सै को हटा दे, लै को लगा दे। लाती हूँ अभी। जा। अरे, बात सुन। हाँ। उसकी शफीक शेफी की दुकान में मत चली जाइयो। अच्छा। क्या नाम है उनका? शफीक भाई, शेफी जी का, यासीन शेफी की दुकान में मत जाइयो। अच्छा। और योगेश अग्रवाल की में से ले आइयो। अच्छा, ठीक है। अग्रवाल जी अच्छे आदमी है। और शेफी की दुकान में मत चली जाइयो, शेफी। ठीक है। शेफी की दुकान में मत चली जाइयो, बहुत खतरनाक आदमी है। जल्दी जा, जल्दी जा, इतने मैं बाल्टी भर लूं साले, बहुत दिन में नंबर आया नहाने का। शेख जी, शेख जी। मैं कैसे रो रही है? शेख जी, वो तुम्हारा शफीक है ना? हाँ, शेफी। हाँ, शेफी, शफीक, उसने मेरे बाल पाड़ दिए। शेफी ने बाल पाड़ दिए? और? कहाँ के बाल पाड़ दिए? सिर के। मैं बूझता रहूं। अरे बस रे, मैं मना करी साली। मैं कहा, शेफी की दुकान मत जाइए, बाल पाड़ता है, बाल पाड़ता है, पड़वाई आई बाल। उसकी तुम्हारे यार की दुकान बंद थी। अग्रवाल की? हाँ। मैं बंद थी तो वापस आ जाती है कब लगा। पर मैं शेख जी, हाँ। उससे एक बात कह आई हूँ। क्या कही आई? यही कि असली मर्द का बच्चा है तो ये खड़ा हो जाइए, मैं अपने शेख जी को भी बुला कर ला रही हूँ। ये गलत कही आई, ये गलत कही आई, रुखसाना, गलत कही आई तू। क्यों शेख जी, तुम मुझसे डरते हो क्या? मैं क्यों डरता उससे? नहीं डरते तो मेरे साथ चलो। यार, रुखसाना, मुझे कहाँ ले जा रही है? रुखसाना, मुझे मत ले जा। रुखसाना, मुझे मत ले जा, रुखसाना। मुझे मत ले जा, रुखसाना, मुझे। मेरे साथ चलो। यार, रुखसाना, मान जा। रुखसाना, मान जा, रुखसाना। रुखसाना, क्यों काम खराब करवा रही है? हाँ। मैं तू अपने बाल तो पड़वाई है उससे, मेरे बाल भी पड़वाएगी। तुम्हें एक दफे की बात बताऊं भैया, अब अपनी नई नई बहुओं को सब घुमावे, कोई मेले में, कोई फाइव स्टार होटल में, कोई कुल्लू मनाली, कोई गोवा, और कोई जापान, इंग्लैंड, हैं? भैया, ऐसी जब नई नई शादी हुई शेख चिल्ली की, बार रुखसाना ने भी फरमाइश कर दी। Hello, hello. हैं? शेख जी। हाँ। शेख जी। हाँ। सबके शौहर अपनी अपनी बीवियों को हाँ। कहीं मेले में घुमाने ले जा रहे हैं, हाँ। कहीं होटल में खाना खिलाने ले जा रहे हैं, फिर? कोई कहीं घुमाने ले जा रहा है। हाँ। मुझे भी होटल में खाना खिला लाओ। तेरे बाप ने भी खाया कभी होटल में खाना? ऐसा वाली। शेख जी। हाँ। अब्बू है वे। तो तेरा तो अब्बू होगा, मेरा भी अब्बू है वो। हैं? मैं अगर मेरा भी अब्बू हुआ, तेरा भी अब्बू है, तो तू तो मेरी बहन लगी। साली, रिश्ता सिखा री है। चलो ना शेख जी। मैं पगली, मैं कहीं घूमना आता नहीं, तू मुझे कहाँ ले जा रही पगली? चलो, मुझे नहीं पता कुछ भी। चल, एक काम कर। हाँ। जैसे मैं तुझे घुमाऊं, हाँ। और वहाँ जो भी मैं करूँ, अच्छा। मेरी हाँ में हाँ करती रहियो। ठीक है। अगर तैने जरा सी मेरे से खिलाफ चली, हाँ। तो तेरा वहीं बक्कल तार दूंगा साली। यो बात ठीक है। ठीक है, चल। ठीक है। बस भाई, जब नहीं मानी, मैंने सोचा भैया नई नई है, कदी साली भग जा, मगर ले चली चल। भाई, मैं घूमता घामता बराही मेले में घुमा के, और जब मेरे पे कुछ है ही ना, मैं घुमा के यूं ही पैदल थका के, मैं सोची भाई इसे कहाँ जाऊँ। भाई, एक होटल पे जा फंसे, बड़े से होटल पे। बा रुखसाना। हाँ। देख, अब तो थक गई ना, तुझे कुछ खिला देता हूँ, हैं? हाँ, हाँ। ये होटल है, देख, कौन सा होटल है ये? Five star. कौन सा? Five star. अंग्रेजी पढ़ी हुई है साली, अंग्रेजी पढ़ रही है। हाँ, इसमें खाना खिला देता हूँ तुझे मैं। हाँ जी। ठीक है, देख, देख, अभी देख। ठीक है। वाह भाईजान। आओ जी, आओ मुल्ला जी, आओ। भाई, खाना वाना होटल पे है? खाना है, बिल्कुल ताजी है। कैसे कैसे खिला रहे हो भाईजान? बहुत सस्ता। सस्ता? हाँ जी। भाई, कैसे कैसे खिला रहे हो? देखो भाईजान, बोर्ड पढ़ लो, 1 रुपए की एक रोटी। ठीक है। और दाल फ्री। 1 रुपए की एक रोटी? और दाल फ्री। ये देखी जान। रुखसाना। हाँ। 1 रुपए की एक रोटी है और दाल फ्री की है, साले के दाल दाल ले लो। हाँ, हाँ, हाँ। वाह भाईजान। हाँ जी। दो प्लेट दाल दे, मक्खन मार के दो प्लेट दाल। अच्छा जी, अभी लगवाता हूँ। अरे बेटे रामू। हाँ लाला जी। बेटे, ग्राहक आया है, जरा दो प्लेट दाल लगा दो। सादी लगाओ मक्खन वाली? मक्खन वाली मांग रहा है बेटे, लगा दे फटाफट। ठीक है जी। जा, जल्दी जा। ठीक है। ये लो मुल्ला जी, दाल खाओ। ला, ला, ले, ले, रुखसाना पकड़। भाई इधर सुनिए। हाँ जी। है जी, है जी। भाई हरी मिर्च कौन लेगा? हरी मिर्च लेगा? ला रिया हूँ। हरी मिर्च ला। दाल है। खेंच ले, खेंच ले, दाल खेंच ले, दाल। ये लो जी, हरी मिर्चें भी खाओ। ले रुखसाना। भाई इधर सुनिए। हाँ जी, अब क्या? है जी, है जी। भाई पानी तेरा बाप लाएगा, पानी लेगा, मरवाएगा यहाँ। कौन सा लाऊं? सादा बोतल वाला? हाँ, वो ला, वो कौन सा? वो लहरी, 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 लहरी। ये लहरी कौन सा पानी होता? भैया जी, ये कह रहे हैं बिसलरी। अच्छा, बिसलरी। हाँ जी। हाँ, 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 वही, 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 लरी, लरी, लरी। आप तो पढ़ी लिखी सी लग रही हो। जा, चल, चले जा। पानी लेकर दाल है। ठीक है, ठीक है, ठीक है। लिया, लिया, लिया। ये लो जी, पानी पियो। लिया, लिया। और सुन। हाँ। गैली भगला, गैली भगला। सुनता नहीं? दो प्लेट, दो प्लेट दाल और ला, दो प्लेट, जल्दी जा। शेख जी, हाँ? इतना भी रोब मत ना झाड़ो। आराम से खड़ी रह, साली का बक्कल तार दूंगा यहीं। आराम से खड़ी रह। ये लो, दो प्लेट दाल और लो। ले, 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 ले। बस नहीं। अब क्या है? बस सलाद कौन लाएगा? टमाटर लेगा, प्याज लेगा, चल। लाला। खेंच ले, खेंच ले। ये लो जी, सलाद भी खाओ। हाँ, ठीक है। भाई, इधर सुन। दो प्लेट दाल ले आ, दाल। दाल लेगा। शेख जी, पैक भी करवा लेना दो प्लेट। ठीक है, ठीक है, गधे को खिलाएंगे, गधे को। हाँ, गधे को खिलाएंगे। अजीब गिराक आए साले, मार मार के गुद्दी और लाल कर दी। लाला जी। हाँ बेटा। लाला जी। हाँ। दाल ही दाल खा रहे, रोटी तो मांग ही नहीं रहे। एक भी रोटी नहीं ली? एक भी नहीं मांगी। और? और मार मार के मेरी गुद्दी और लाल कर दी। दिखाइयो। देखो। तेरी गुद्दी का तो उसने लाल किला बना दिया। हाँ जी। चलियो मेरे साथ। चलो। दाल ले आओ भैया, दाल। आ रही है दाल, दाल ही दाल खींच रहे हो। बस दाल ही दाल। आ रही है दाल। मुल्ला जी, दाल ही दाल खींच रहे हो, रोटी कौन खाएगा? रोटी खाएगा? हाँ। एक बात सुनिए, अगर हम रोटी खाएंगे, हाँ, तो तू पैसे ना मांगेगा? पैसे तो मैं अब भी मांगूंगा। वो काहे के? रोटी के। बे, रोटी हमने खाई नहीं है। रोटी खाओ या मत खाओ, पैसे देने पड़ेंगे। भाई, क्या के देने पड़ेंगे भाई? भाई, मैंने पहले कह दिया था। पहले कह दिया, ये तू कह रहा है रोटी 1 रुपए की, दाल फ्री की। अबे तो रोटी के साथ ही तो फ्री, अलग से कोई है? ज्यादा फालतू मत बोला, अपना घर चल। फालतू की बात नहीं है, 1 रुपए की रोटी, दाल फ्री है उसके साथ। जा, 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 नहीं साले की शकल बिगाड़ दूंगा। मतलब पैसे नहीं दे? ना, तू चल। चलो। बेटे रामू। हाँ जी। लगा जरा पुलिस को फोन। ठीक है जी। पुलिस बुलाने कह रहा, पुलिस बुलाने कह रहा। मैं क्या करूँ अब? मेरे से कह रहे हो? बे भाईजान। हाँ जी। पुलिस बुलाने की जरूरत नहीं है। फिर? ये बता, कितने पैसे हो गए तेरे? पैसे हिसाब दो। बेटे रामू, कितना हिसाब हुआ? लाला जी। हाँ। चार प्लेट दाल है मक्खन मार के। ठीक है। सलाद साथ है, बिसलरी का पानी। अच्छा। हाँ जी। भाई, हमारे इस चुटकले पे हमारे 100 रुपए धर्मवीर भाटी जी। क्या बात है, कहाँ भाटी जी, कहाँ है? और हमारे भगवत शास्त्री जी 100 रुपए दे रहे हैं, और हमारे राकेश भाई जी 100 रुपए दे रहे हैं, और देविंदर मुस्कान, मुस्कान टेलर, क्या बात है, अरे मेरा भाई टेलर। और भाई हमारे 100 रुपए लीलू भगत जी और ओमवीर बैसरा जी मिलकर के सारे दोस्त 500 रुपए इस चुटकले पे दे रहे हैं। बस जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली दोस्तों के लिए। हाँ, 100 रुपए जितेंद्र ठेकेदार जी इस चुटकले पे दे रहे हैं। बस ठेकेदार जी, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। पैसे बता रहा हूँ मैं अभी। पैसे बता, कितने पैसे? दाल हो गई चार। हाँ जी, चार दाल। बिसलेरी हो गई। हाँ जी। ठीक है, सलाद भी है। सलाद भी है साथ में। ठीक है। हाँ जी। 10 दूनी 20 और 20 दूनी 40 और 10, 50 रुपए हो गए। 50 रुपए हो गए? हाँ जी। हराम के 50 रुपए। और हराम की दाल ना खाई है। 50 रुपए की बात नहीं भाई, ये भाई एक बात सुन ले। हाँ। मैं बिल्कुल नहीं देने वाला भाई साहब। अगर नहीं देगा तो पुलिस बुला रहा हूँ अभी यहीं। अरे जरा। हाँ। पुलिस बुलाने का 50 रुपए बता रहा साला। शेख जी, अब अपनी अकलबंदी दिखाओ। अकलबंदी दिखाऊं? हाँ। तेरे पे है पैसे? मैं तो एक रुपया भी नहीं लाई, जिसे कहवें। ए, लक्ष्मण की याड़ी भी बना लिया, फिर भी 1 रुपया नहीं लाई। मेरे से आपने कहा था। एक बात सुन, मैं भी अपनी तरकीब दिखाता हूँ। ठीक है, ठीक है। भाई साहब। हाँ जी। तुम्हारे 50 रुपए हो गए ना? बिल्कुल हो गए। तुम अपने 50 रुपए काट के मेरे 450 रुपए वापस दे दो। अपने 50 रुपए काट के हाँ। 450 तुम्हें वापस दे दूं? हाँ। 500 रुपए तुमने अभी तक दिए नहीं। हाँ। और कोई 500 रुपए पुराना कर्जा है नहीं मेरे पे, तो भाई 450 काहे के मांग रहे हैं? ना मैंने 500 दिए। हाँ, बिल्कुल। और ना कर्जदार। फिर काहे के मांग रहे हैं पैसे? मेरे 500 रुपए तेरे पे हैं। काहे के? भैया, मेरी रुखसाना को किसी भी होटल में छेड़ने के अच्छा। 500 रुपए लगते हैं। कौन रुखसाना? हाँ। कौन रुखसाना? ये मेरी घरवाली। अच्छा, ये? हाँ। इसे छेड़ने के हाँ। 500 रुपए लगते हैं? 500 रुपए लगते हैं। 500 रुपए ले लेते हो तुम? हाँ। बहुत बड़े कमीने हो भाई। अब एक बात तो सुनो भैया। हाँ। इसे छेड़ने के है ना 500? छेड़ने के 500 रुपए। तो बेटे, हमने तो ये छेड़ी नहीं। छेड़ी नहीं? हाँ। तो बेटा, ये तेरे होटल में तो थी ना? हाँ, थी। छेड़ या मत छेड़, रुपए 500 ही लूंगा। बे रामू। हाँ जी। ये उल्टी चाल चल दी इसने। तू दे रहा है, मैं जाऊं पुलिस में? बे रुक जाओ यार, बात कर रहा हूँ। पुलिस में जा रहा हूँ। चलो। बात कर रहा हूँ। आओ। रामू, कैसे करूँ? लाला जी। हाँ। दाल के पैसे छोड़ दो। हाँ, ठीक कह रहा। भाई मुल्ला जी। हाँ। पुलिस में जाने की जरूरत नहीं है। क्यों? अपने घर जाओ। हाँ। मैंने दाल के पैसे माफ कर दिए। आय हाय, दाल के पैसे माफ कर, एक बात सुन ले। हाँ। तेरा तो मिजान था। काहे का? तू तो पैसे वाला भैया। अच्छा। तेरा तो मिजान है, तेरा माफ कर दिए। मेरा ब्योंत नहीं है, मैं बिल्कुल नहीं माफ करा, 1 रुपया नहीं छोड़ूं, मैं पूरे 450 लूंगा। अबे रामू। हाँ जी। अब कैसे करूं? लाला जी। हाँ। ये मुल्ला बहुत बड़ा बदतमीज है। अच्छा। ऐसा करो, 100-200 में फैसला कर लो। ठीक कह रहा। मुल्ला जी। हाँ। 200 रुपए दे दूंगा, बात यहीं रफा दफा कर दो। तेरे बाप का नौकर लग रहा, 200 रुपए दे दूंगा? मैं जा रहा हूँ पुलिस में। अरे पहुंचा। बहन जी। हाँ भाईजान। इधर आओ। हाँ जी। देखो, एहसान से बात कर लो। हाँ। 300 रुपए दे दूंगा। ठीक है। जाओ। शेख जी। हाँ। ये भाईजान कह रहे हैं 300 रुपए ले लो। साले, जान से मार दूंगा, जान से मार दूंगा, बदतमीज, बदतमीज, जान से मार दूंगा। क्यों मार दोगे? तेरी इतनी कीमत घटा दूं, 300 रुपए कर दूं तेरी कीमत, 300 कर दूं, हाँ? 300 रुपए कर दूं तेरी कीमत, चली जा साले। हाँ? अरे एक बात सुनिए। हाँ। ये भाई लगे या जान? कुछ भी समझ लो। साले तेरी भाई जान, जान कह रही है साले। 300 रुपए, जान से मार दूं। भाईजान। हाँ जी। अपना भी बात कर लो। 350 दे दूंगा, जाओ जल्दी जाओ। शेख जी, 350 रुपए देने को कह रहे हैं। दिलवा, दिलवा साले। आओ, आओ, लाओ 350 रुपए। बेटे रामू। हाँ जी। इन्हें 350 रुपए दो, दफान करो यहाँ से। ये लो 350 रुपए और निकलो यहाँ से। निकल ले। अरे एक बात सुन, इधर आ। हाँ जी, हाँ जी। मैं तो 350 में मान गया। अच्छा। मगर आज के बाद ये बोर्ड बदल दे। वो क्यों? रोटी 1 रुपए की, दाल फ्री की। अच्छा। बे, मैं तो मान गया, मैं तो कोई गरीब आदमी हूँ। हाँ। लेकिन कल को अगर इस मेले में से कोई भी लौंडा अपनी गर्लफ्रेंड को लेकर तेरे होटल में आ गया, हाँ, हाँ। तो पूरे 450 लेगा, रुपया एक नहीं कम लेगा।